लाल शहबाज कलंदर जा आशिक आयो ना, आशिक आयो ना, है ना। लाल शहबाज कलंदर जा आशिक छो न होंदा आशिक आहे नहीं सुन्नी के रहने आहे नहीं आशिक सुन्नी। लाल शहबाज कलंदर जी हिकड़ी करामत होता के बुधाया चो सुभान अल्लाह। मत अल्लाह करे त अज रात सेवाणी शहबाज जो दीदार थी वने आमीन। तो कलंदर असां जो आ, कलंदर असां जो ताए पर बड़े में बड़ी या गाल तो बुधाया कलंदर असां जे पीर जो पंग मटियार। हाँ मता समझो कलंदर असां जे पीर कामिल कंबर वाले सरदार जो यार। दुनिया छा भी चवे का परवाह कने पर खुदा जो कसम तो खणी गाल कया जेकरे तो में इश्क जी जड़िया तो में जेकरे इश्क जी जड़िया तू सोने कंबर वाले सरदार सा लाल शहबाज कलंदर जी ज़ियारत करने हल अखिन के बंद कर कंबर वाले साईं जे पोया वे तसव्वुर कर मुके कसम न परवरदिगार जो जे कब्जे कुदरत में तवाई असा जी जान सुनो लाल शहबाज कलंदर मजार मा उती सोने कंबर वाले सा गड कचहरी पे कंदो फाकुर पे माई मता समझी ते ने हां इतनी मोहब्बत सुनो लाल शहबाज कलंदर रक्स कंदो हमारा समझो रक्स रक्स बिकड़ो जिक्र जे जे ले बुजुर्गन चेवा तिया धमाल जी का जिक्र जिक्र पर उन्हें जिक्र के तमा न समझी सकदो चलो कादरी तरीके जो जिक्र सुनो लाल शहबाज कलंदर कादरिया हजरत इमाम जाफर जो औलाद आ छाता समझो सोने पीर जे पीर दिल पर दस्तगीर जो मुरीद आ जो सुभान अल्लाह। एकड़ा वरी बद वक्त कोन मजंदा है अल्लाह अकबर। असा सेवण जा कलंदर जा गुलाम हो आए असा कलंदरी असा जो एले तशिया अफसोस अरे बद वक्त है जेकने कलंदर शियो जिया तब सोने दस्तगीर जो मुरीद छो दिया बड़ी गाली है ना सोने दस्तगीर जो मुरीद वडे में वडी गाल त नालो छा नालो त हजरत मोहम्मद उस्मान मरवंती सब क्यों रहमतुल्लाह अलैह भला शियो जिया उस्मान नालो जे ना हरगिज नहीं। लाल शहबाज कलंदर जिनमल अरस्तन में शहर में घुमंदो वतंदो चोंदो दुनिया खेल तमाशो आ बुध जो गाल प्यारी गाल दोराडी दुनिया छा है खेल तमाशो आ ये घुमंदो वतंदो निकरी जो आयो ये चवंदो ते घुमंदो ते मानो छने चलियो अले चाहे दुनिया खेल तमाशो आ दुनिया रांदी को आ दुनिया चंदनियन जो खेल आ ये चवंदो ते नेट हलंदे हलंदे सामो डिठी देखड़ो बियो मस्त उन्हें के रिच था मुझे रिच में एक डबी उजारे का खड़का दिया अथा कबिया खड़कड़ तो वो रिच वरी नचंदो आ हां नचंदो आ वरी उन बिहार चीज छा तो चई ये दुनिया खेल तमाशो आ अल्लाह ताला कुरान में फरमायो फबी अय्याला रब्बिकुमा तुकज़िमान माता के नेमतों दिनियो अल्लाह ताला कुरान में चेतो माता के दुनिया के अंदर सोनो से तो करे मोकलियो ता घूमो फिरो तुम्हारी चीज तो दुनिया खेल तमाशो आ सोने लाल सही फरमाया बिल्कुल दुनिया खेल तमाशो आ। सोने लाल शहबाज कलंदर फरमाइश तू के नहीं उन चश्मा कलंदर है उन चश्मे वडा वार हुजन गेड़ू कपड़ा पातल हुजन ता उन चस तू कलंदर है त मां भी कलंदर है तो सुभान अल्लाह चीतो वट छाए उन चस मोड सब कुछ केड़ी करामत है चीज ने बुधाए दो तीमोटी करामत माई खड़काई दुस न रिच न चलो आ खड़का उन जो खड़काने शुरू कर रिच डांस शुरू थियो नचण में शुरू थियो ता सोने शहबाज फरमाए वो अन्या दुनिया खेल तमाशो ना है ई तमाशो आ जेकरे तू उनके डबी के खड़काई दो
त रिच नचे थो वो दुनिया खेल तमाशो ना है फरमाइश न यानी मां तो के ॾेखारियां त दुनिया खेल तमाशो आहे या न आहे चओ सुभान अल्लाह उन सेवण जे शाबाश हजरत मोहम्मद उस्मान मरवंदी रहमतुल्लाह अलैह अल मारूफ लाल शाबाश कलंदर फरमाई अच मां तो के ॾेखारियां जी सही है ये सामो यो खबर दिस खबर बनाओ था ना ये टारी पट्टे आ टारी पट्टे आयो की टारी पट्टी जी हां इने के चिबो कर गोल की इस गोल ठहियो जी हानी यार दिठी न वडो अंदर रुक लगी पिया जी हानी अंदर वन पर पोइते न दिसजे सिधो लनो वन जी हां ठीक आ अंदर जो वयो थोड़ो जो अंदर टपियो त ची सुभान अल्लाह हे तो आ थदड़ी हवा पी लगे जो हमरा जा होश हवा से फ्रिया तरह तरह जा मेवा सरसब्ज बाग तमाम सुकून थी हलंदो ने सामो वेठो जे के गिलम जे सामो के बाग में वेही रहियो के बाग में वेही रहियो वेही जो रहियो त हिरत उठी लगी त ओचितो ॾिसी त घोड़ो थो अचे घोड़ो तो जे पर प्रवास कंदो तो जीअं जो आयो तो घोड़े वाले सलाम पर आयो उन शख्स के जी से अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह जो वालेकुम सलाम जी उते ता जो इंतजार तोले पियो बादशाह तवा हिते बैठा हो जल्दी गयो जोरिया खणी गई घोड़े ते खणी सिधो ओली महल में चलियो छा तमाल हो जे हमरा हैरान थियो महल आए वाली तैयार हो जे शहजादी ला तैयार हो जे निकाह थियो शादी थी वई डाडो वेठो बादशाही जे तख्त ते वेठो औलाद पैदा थियो हलाए पियो सॼो जान हलंदे कुछ टाइम गुजरी वियो मुख्तसर कुछ टाइम गुजरी वियो कुछ टाइम जो गुजरी वियो त लही तख्त खां जी ॾिसां ॿाहिरि जो माहौल कीअं आहे थोरो जो ॿाहिरि जो माहौल खे ॾिठईं बागनि ॾे सरसब्जनि ॾे निकिरंदे साम्हूं साॻियो ई दरवाज़ो नज़र आयो जेको खपड़ जो गोल ठहियल ॾिसी थी ॾिसां छा आहे ॾिठईं अॻिते जो निकिरी वियो त वाह उते पहुतो जितां अंदरि वियो ॾिठईं त लाल साईं बीठो आहे साॻियो ई मस्तु अलॻि लॻो लाल साईं मथे चंडको ॾिनो त वार पोइते थी विया वार पोइते थिया ॾिठईं त साईं मां किथे पहुतुसि साईं किथे पहुतुसि महिरबानी करे मूंखे वापसि मोकिलियो मुंहिंजो महल मुंहिंजी शहजादी ऐं मुंहिंजा ॿार सभु कुझु निकिरी विया सुणो लाल शाबाश कलंदर ताड़ी वॼाए धपणी ताड़ी खे चई तोखे मूं छा चयो दुनिया खेल तमाशो आहे तोखे मूं 5 मिंटनि जे लाइ पूरी दुनिया जन्नत बि घुमाए छॾी सरसब्ज इलाइक़ा बि घुमाए छॾिया त तुंहिंजो होश आवाज़ ख़तम थी वियो ही दुनिया बि ईअं आहे जेकॾहिं 5 मिंट तूं 5 ॾींहंनि जे लाइ बंगला थो ठाराए कारूं थो वठी तरह तरह जी माइनि में नज़रूं थो विझी ऐं तरह तरह जा ताम थो खाई यादि रख ही चंद ॾींहंनि जो खेल आहे अॻे जान अञा वियो आहे अॻियां अञा वियो आहे जंहिंजे लाइ चरियो थियो पियो जंहिंजे लाइ सभु कुझु विसारियो अथई अलाह खे विसारियो अथई अलाह जे हबीब खे विसारियो अथई दुनिया वारनि खे विसारियो अथई मिटनि माइटनि खे विसारियो अथई ग़रीब मिस्कीननि खे विसारियो अथई दीन खे विसारियो अथई कुझु न रहणो आहे कुझु न रहणो आहे ये सभु कुझु फना आहे सभु कुझु फना आहे बका आहे अल्लाह जो ज़िक्र के आहे बका आहे त अल्लाह के आहे दुनिया फानी आहे बाक़ी सिर्फ अल्लाह हुआ अल्लाह ताला असां खे हक़ ऐं सच ते हलाए अल्लाह ताला असां खे आख़िरत जो सबर कठो करण जी तौफ़ीक़ अता फरमाए।